खूब फगुनी ले ले खूब फगुनी ले ले करे सारे दिन भर से बकरिए चढ़े बकरिए ठीक है काम धाम होई कुछ बहुते कटी के बहुता दिया ए बाबू ए छटिया ना बाबा छाटी वाला आके आवत हई बाबू सब काम हो गए कहाँ सारे चिल्लाते होते कैसे सारे कहाँ चिल्लाते होते बाबू सब काम हो गया बाबू चल रेडी हो जाओ बर्थडे खुआ लो तो बाबू हमारे शादी कराता प्रणाम बाबूजी प्रणाम बाबूजी क्या बाबू लोगन बैठा ठीक बा बैठ जाते ते पानी लेके आ 2 मिलवान कहाँ रह गई ना औते हो यहाँ आ गए ना कुलीन प्रणाम बैठा बाबू बैठा तू क्या बैठा तू तो लंगड़ उठे बात ए बांसुरी वाले पानी लेके आ भैया दा बिस्कुट बा कौन सा दिया लगैले नहीं बियाह लगा अरे कर पहुंचो हम जाती हैं बाबू बाबू का भाई अरे उ सरवा आधा था बिस्कुट दे सब रिसिया गए ना कहा तुम बिस्कुट खेवर के नहीं पेमो तो तू खाना क्या खियाई उतने रहबा कई तकाल ना खइबा अरे शांत बिस्कुट कर पहुंचे जब ऐसन बात लइका कैसन हो यार देखा लइका हीरा हीरा लड़का तो हीरा बा लगता है कि कोनो बीमारी हो गई ई त खजूली दे कति धैले बा जो खजबई तो जीवन भर रह जाई कबो ना सक्सेस हो पाई ये लड़का हीरा बा जवनिया मान के ना आया होता है कर तो जवानिया वहां तो खजूली दे तू लोग खजूलता भाई बाबू बैठा बाबू चौक से उठा कहां ले आ दला बियाह वो करा गंदा कर देला साला हां बाबू बोला ओ का करला भाई चलाए ना कहां ले पढ़ले होला एल के जी त कोनो काम धाम ना कुछ ना भाई चलाए कुछ ना तो कल लौड़ा खिएगा का खिएगा ये दोनों मिले चरावल जाई दोनों दिन चलेगा ए बाबू तू हनो कुछ पूछ ला रे सरवा से बिया पूछ लेते हैं का चाहिए हो बाबू साइकिल और का एगो रेडियो रेडियो को चाहे चला ठीक बा कहाँ ले पढ़ ले हवा एल के जी त नाम का है तू रामचंद्रा का करला बस चला का खियाई बा हमारे बहनिया के चला तब तू आराम से रहा तुम्हारे पापा से बातचीत कर लेती हम अरे बाबू आओ ना बैठे ना बोला बाबू अरे का चाहे लइको कुछ पसंद बतैले ना ये अरे जोन बतैला रे आपने बोल ना आप ओकर जवन पसंद बा हमरो पसंद बा ठीक तो लौड़ा मांगला है त दे दाओ तोर बहनियो खुश रही होई पे